आज बिहार दिवस है, तो आज यही सिलसिला में हम घर से बाहर निकलले हली। तो एगो मित्र हथी हमर, बड़ा बढ़िया और बड़ा उनकर नाम भी है और हिंदी और मगही में जरा जानकार भी हथी और उनका बिहार दिवस पर तनी आज परिचर्चा हमनियो कर ली थी। आज 22 मार्च है, 2022 है तो मित्र से मिलावा ही। उसके बाद उनका से बिहार के बारे में इतिहास, भूगोल और तरह तरह के जो अनेक अनेक तथ्य है बिहार के बारे में, ओकरा बारे में जानकारी जुटबई हमनी। काहे कि बिहार तो शुरुए से रहले है, बृहद्रथ वंश से लेके आज नीतीश कुमार तक के है। तो चलल जाई, तनी उनकरे से परिचर्चा हो जाई। यही हमर मित्र हथी आ बड़ा अच्छा जानकारो हथी, बहुत मने मेहनतो कर हथी, ऐसे न है। मेहनत के अनुसारे इनका भगवान परिणामों दिले हथी। तो जरा इनकरे से इनकर तनी कुछ छोटा मोटा परिचय जान ली थी, इनकर नाम, गांव, घर तनी, तब आगे इनका से परिचर्चा करे में मजा भी अतई। तो तनी दर्शकवन के सबके बता दहूं हमनी के अपन परिचय तनी। नमस्कार, मैं अंशु मिश्रा, आप सभी सुधी जनों को चरण स्पर्श करी थी। हाँ, तो अंशु मिश्रा इनकर नाम है और ऐसे तो इनकर विषय वाणिज्य रहले है, काहे कि कॉमर्स से ही पढ़ा थी। लेकिन जरा सा अब गांव में रहने के नाते आओ कहबहूँ तो मने मगह के नाते, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी तो कहले जा है। जननी आओ जन्मभूमि तो खैर स्वर्ग से बढ़ कर के है। और वही सिलसिला में मगह से इनकर जे प्रेम है, आज झलकतई इमे। मगह के साथ साथ बिहार हिंदी भाषी भी राज्य है, तो हिंदी भी बीच बीच में हमनी परिचर्चा करबई। देखी, बोली हमनी दोनों के रहतई, मगही में भी रहतई, लेकिन हमने प्रयास करबे कि ज्यादा से ज्यादा मगही बोली के हम लोग विस्तार करिए, ओकरा बारे में चर्चा करिए। तो आई हमनी दोनों मिल करके आओ बिहार के बारे में कुछ जानी थी। और अभी एगो बड़ा रोचक तथ्य है कि ई खुद बिहार के हल थी, इतिहास के बारे में जानकारी जुटावी थी। किताब है, बिहार के इतिहास के बारे में एक किताब है, वही पढ़ी थल थी। तो आइए आइए, हमनी जरा सा हमने दोनों को ही मिल करके परिचर्चा करेंगे। बिहार आज दिवस है, 22 मार्च 2022 है, आज तो बिहार दिवस है। साथे साथे एक और कोई दिवस है, जरा बताऊं तो दर्शकवन के। विश्व जल दिवस है। हाँ, कहल जाए कि बिहार के इतिहास बृहद्रथ वंश से शुरू हुए थे। तो जरा ओकर इतिहास बताऊं कि दर्शकवन के कि बिहार में केकरा केकरा वंश हलै आ कैसे कैसे एकर बिहार के बनलै। आ बिहार के साथ साथ यहू जरा शॉर्ट में बताई हूँ, माने संक्षिप्त रूप में, कि मगह के विकास कैसे होलै। ऐसे देखा जाए तो बिहार का विकास जरासंधे के समय से हुआ है। महाभारत काल में ही अंग, बंग, कलिंग का मिलता है, जिसमें अंग, भागलपुर, मगध, वज्जी, मिथिला का नाम आता है। पुराना काल से वेदों से आया हुआ है। उस समय जरासंध के समय मगध का इतिहास मिलता है। उसके बाद बृहद्रथ वंश, फिर नंद वंश, फिर मौर्य वंश तक आता है, जिसमें मौर्य वंश में मगध का तो चरमोत्कर्ष विकास हो जाता है। ओकरा में एगो महान दार्शनिक भी हलथी, जेकर नाम चाणक्य हलै। चाणक्य हलै और चाणक्य के बारे में कहल जाए है कि चंद्रगुप्त के बिना चाणक्य के कोई कीमत ना और चाणक्य के बिना चंद्रगुप्त के कोई कीमत ना। और देखूं कि इतिहास जैसा नहीं बतल थी इतिहास के बारे में, तो मौर्य काल जे रहले है, वो मगध के लिए माने कहल जाए तो बहुत माने एक तो विशाल रहले है, अब स्वर्णिम काल ओकरा कह सकत हियै हमनी। हाँ, कह सकै कि ना स्वर्णिम काल, माने बहुत ज्यादा मगध के विकास होलई है। और जेकर चाणक्य जैसा गुरु रहता थी, ओकरा तो खैर विकास हो लाए। ई तो रहले एकर इतिहास। आ तनी एकर आज बिहार दिवस है, त बिहार के भूगोल के बारे में कुछ बताऊं। भारत के पूर्व उत्तर कोना पर अवस्थित है, जाहिमे एकर उत्तर में नेपाल, दक्षिण में झारखंड और पूरब में बंगाल और पश्चिम में उत्तर प्रदेश है। एकर मिथिला से शुरू होकर दक्षिण में मगध है और पश्चिम में कैमूरांचल के पर्वत है और पूर्व में किशनगंज, अररिया क्षेत्र है। बिहार के बारे में तो खैर अच्छा जानकार है ये हथी। तो बिहार दिवस के मौका पर तनी बिहार के कुछ अच्छाई के बारे में बताऊं जो बिहार में अनोखा होई। बिहार शुरू से ही बौद्धिक स्तर यहाँ के बहुत उत्कृष्ट हलै। ज्ञान के क्षेत्र में तो ये एशिया के द्वीप हलै, नालंदा और विक्रमशिला विश्वविद्यालय। और कहलो जा है कि लाइट ऑफ एशिया। हाँ। भगवान बुद्ध के लाइट ऑफ एशिया बोलल जा है। उनका भी ज्ञान मगध में बौद्ध ज्ञान उनकरो प्राप्त होलै। बौद्ध गया में बोधि वृक्ष के नीचे ज्ञान प्राप्त होल है। और शुरू से ही जैसे नालंदा विश्वविद्यालय होलै और ई सब नालंदा विश्वविद्यालय के बारे में तो कहल जाए कि ह्वेन सांग भी यहाँ आके शिक्षा ग्रहण कर ले है। और विक्रमशिला विश्वविद्यालय जहाँ से सिद्धनाथों के द्वारा हिंदी के विकास होले, अवहट्ठ के विकास होले। सोचहूँ कितना मने बढ़िया ई बिहार है। और ई सब बिहार के अच्छाई है। और बिहार के अच्छाई यहाँ तक देखल जाए कि आज पूरे भारतवर्ष में लगभग हर जगह बिहार के लोग हर इंडस्ट्री होलै या जो भी काम काज वाला जगह है, लगभग तोरा बिहार के आदमी मिलता थी। जैसे रेलवे के नौकरी हो गई या अदर बहुत सारा क्षेत्र है। ज्यादा तो आईएएस ऑफिस। हाँ, यहाँ आईएएस आईपीएस अधिकतर बिहार के बनले हथी। बिहार देखा, बिहार बहुत बढ़िया रहे। आज भले एकरा लोग बदनाम कर ले है, लेकिन बिहार शुरुए से बौद्धिक ज्ञान होए या चिकित्सा होए या बहुत ऐसा क्षेत्र है जहाँ बहुत उत्कृष्टता हासिल कर ले है। साहित्य के क्षेत्र में भी बिहार के बहुत नाम है। योगदान दिले है बिहार, चाहे संस्कृत साहित्य हो चाहे हिंदी साहित्य हो। संस्कृत साहित्य के कालिदास जी मिथिला के हलथिन, जे बाद में मध्य प्रदेश में जाके उज्जैन में रहलथिन हल। यहाँ तो फिर दिनकर चाहे राष्ट्र कवि दिनकर हलथी। रेणु। रेणु, फणीश्वर नाथ रेणु, जेकर उपन्यास बहुत बढ़िया मैला आंचल है। कभी तो सब दर्शक ओकरा पढ़ो हूँ, बड़ा बढ़िया है मैला आंचल। खड़ी बोली के अथी में प्रताप नारायण मिश्रा जी के बहुत बड़ा योगदान रहलै, जे भोजपुर के हलथिन। और यहाँ यूनिवर्सिटी भी बहुत है, जैसे पटना यूनिवर्सिटी के नाम है, आ पहलहू हलै, आजो है। आज भी है। आज तो मगध यूनिवर्सिटी है। यहाँ पढ़ाई के क्षेत्र में बहुत आगे रहले है। और अब देखो हूँ जैसे वर्तमान में, तो वर्तमान में नीतीश कुमार मुख्यमंत्री थी। देखा, कुछ समय जो लोग रहलथी है, तो देखा, बिहार के लिए सब कोई सामान्य है, यहाँ केकरो तो बुराई न कर सका हूँ। अब उस समय का परिस्थिति रहले है हमनी तो जानित नहीं है, लेकिन खैर जे रहले बढ़िया रहले। हाँ, कहीं कुछ गलतो होले है तो गलत होले, ओकर सुधारले भी लोग, यहाँ के जनतो सुधारले है। आज हमनी समझू तो कितना बढ़िया है कि नीतीश कुमार मुख्यमंत्री हथी, शराबबंदी होल है। शराबबंदी के बारे में तू का कहा हूँ? ऐसे तो हम सरकार पर तनी तंजो कसबई, काहे कि कहीं ना कहीं सरकारों के गलती रहले है। भले तू शराबबंदी कर दिले हूँ, लेकिन तोरा का लगा है कि सही में है शराबबंदी? ऐसे तो पूर्ण से सफल नहीं होले है, अंदर से तो चलता ही है शराब। यहाँ घरे घरे पहुंचित है। हाँ, घरे घरे यहाँ पहुंचित है। तो ई से हम तो न कहबै कि शराबबंदी बिहार में है, काहे कि सरकारो ध्यान कभी कभी ना देवा है। इतना पकड़ैला के बादो सरकार एक्शन न लेवा है, तो शराब घरे घरे पहुंच जा है, ऐसा कोई दिक्कत न है। आ देखो ना, 2-4 दिन पहले होली होलै तो एक एक आदमी पीले है, का करबहूँ, अब मिलित है तो नहीं पीले। और खैर ई सब तो चला सर, ई सब बिहार के बारे में शराबबंदी है, एकरा चर्चा होए के चाहिए कि बहुत अच्छा काम करले हथी नीतीश कुमार, लॉ एंड ऑर्डर भी सुधारले हथी। चर्चा तो बहुत हो गेल है। और देखहूँ, ई मित्र हथी हमर, तो इनकर कुछ रचना भी है। अच्छा, जान हम तो पहले ही बोलले हली कि जरा ज्ञानी हथी, जानकार तो है हथी, मेहनत के ऊपर ज्ञान प्राप्त हुआ है, ऐसे तो हो ही ना। तो जरा कुछ सुनाहूँ बिहार के बारे में तनी। एक 4 लाइन की पंक्ति है। जिस बिहार के धरा से बुद्ध और जैनों का हुआ अवतार, जिस बिहार के धरा से बुद्ध और जैनों का हुआ अवतार, आर्यभट्ट भास्कर जैसे हुए खगोल का सृजनहार, चाणक्य जैसे दार्शनिक, चंद्रगुप्त जैसे प्रशासनिक, पुनः ज्ञान श्रृंखला का करे विस्तार, फिर से करे सतत विकास, फिर से करे सतत विकास। हाँ, तो एकर अर्थ तनी बता दहूँ। बिहारे में ही भगवान बुद्ध के ज्ञान प्राप्त होले। ओकर पहले तो सिद्धार्थ हलथिन, ई गया हियाँ जो बुद्ध बोधित्व प्राप्त होले तो गौतम बुद्ध हो गेलथिन। उनका माता के नाम गौतमी हलै, इस चलते गौतम बुद्ध हो गेलथिन। और जैन के भी यहाँ उनका कर्म भूमि, जन्म भूमि भी रहले है। आर्यभट्ट और भास्कर। भास्कराचार्य जी भी बिहार के हलथिन। और चाणक्य और चंद्रगुप्त के तो के न जाने थे। सही बात, सही बात। तो फिर उस जो इस समय कुछ बीच में मध्यकाल में बिहार के शिक्षा व्यवस्था चरमरा गई है, इस चलते फिर से अपने इतिहास को समझे, उससे ज्ञान प्राप्त करके फिर से उठे हम। नया नया विकास करे। पुनः उत्थान करे। यही आशा भी है। आओ तोहनी सब दर्शक हूँ, देखूँ बिहार के बारे में कोई बुरा कहे तो ओकरा से लड़े के न है, ओकरा समझावे के है कि बिहार कितना आगे हलै। आज भले जे कुछ है, आज भी बिहार आगे है। ओकरा समझाई हूँ कि नालंदा विश्वविद्यालय हलै पहिले, बहुत बढ़िया यहाँ पढ़ाई होल। जब चीन के यात्री हिंसांग यहाँ आके पढ़ले है, हैं? ओ उतना विद्वान विद्वान यहाँ पढ़ले है। आओ यहाँ आर्यभट्ट जैसा व्यक्ति भी हलथी जे तारा गिनलथी है, जे शून्य दिलथी है। अब सोचा जे शून्य दिलथी है वो कितना बढ़िया रहले होथी। आय उनकर कहेला है, आय वो बिहार से हलथी। सोचहूँ वशिष्ठ नारायण सिंह जे गणितज्ञ हलथी, आ उ बिहार से हलथी। फिर तेजस के जे निर्माण हलथी करले, अभी तो हमरा उनकर नाम नहीं याद हुआ, लेकिन तेजस विमान बनैले हलथी, वही वो सब बिहार के हलथी। अब बिहार बहुत आगे रहले है। अब एक चीज हमेशा याद रखिए, बिहार के बारे में इतिहास स्वर्णिम अक्षर में लिखल गेल है पहला हूँ, चाहे वो मगध होए, गुप्त होए या कोई वंश होए। और आज भी चाहे वो नीतीश के सरकार हो या लालू के सरकार है या कोई, बिहार अपने आप में गौरवान्वित करने वाला राज्य है। बिहार बहुत बेहतरीन राज्य है। यहाँ अब तो ग्लास ब्रिज यहाँ बनने लगे, जे चाइना में बनल है से अब बिहार बनावे लगले। सोचहूँ कितना आगे हमने हिये, जे चाइना में ग्लास ब्रिज बना हलै, आज वो शीशा के पुल बिहार में बनी थे। तो कितना हमने विकास कर लिए। आ एकदम बिहार, हमने बिहार के हियै, बिहारी ही, अब बिहारी रहे पर गर्व करबै कि हमेशा हमनी बिहार के हियै। यही चलते जय मगध, जय बिहार, जय हिंद।